औज़ुबिल्लाहिस्समीउल अलीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। Students, I am Hassan Umid Laghari, lecturer in economics, Government Boys Degree College, Matli. Students, अॼु आउं तव्हांखे मीन जे बारे में कुझु ॿुधाईंदुसि। मीन, अर्थमेटिक मीन एंड वेटेड मीन, ज्योमेट्रिक मीन, हार्मोनिक मीन एंड क्वाड्रेटिक मीन। मुख़्तलिफ़ टाइप्स जेके मीन आहिनि, जेके मुख़्तलिफ़ इकोनॉमिक्स जे सब्जेक्ट में तव्हांखे ख़बर आहे त स्टेटिस्टिक्स तमामु घणी इस्तेमालु थिए थी। विदाउट अंडरस्टैंडिंग एंड नोइंग द डेप्थ ऑफ mathematics or equations, you can't understand the economics in based. This is why मुंहिंजी बि तमामु घणी काविश इहा ई आहे त स्टूडेंट्स जेके आहिनि मैथमेटिक्स जूं जेके बेसिक्स आहिनि उहे हुननि जूं क्लियर हुजनि था त फर्दर इकोनॉमिक्स खे बहितर तरीक़े सां सम्झी सघनि। मुंहिंजे तमामु पोयनि इकोनॉमिक्स जे लेक्चर्स जो ॿ महवर मैथमेटिकल कंसेप्ट ते जे गिर्द घुमंदो आहे ऐं मुमकिन कोशिश हूंदी आहे त क्वांटिटेटिव वे सां सम्झायो वञे जीअं शागिर्दनि खे उहे शयूं यादि रहनि। ओके स्टूडेंट्स, तव्हांखे डेटा मिलियल आहे। सपोज़ अचो टेबल ते अचो, लेकिन उनखां अॻु में थोरो तव्हांखे बेसिक एवरेज जो कॉन्सेप्ट सम्झाईंदो हलां त एवरेज तव्हां कीअं मालूम कंदा आहियो। बुनियादी तौर ते जेका बिल्कुलु बि बेसिक तरीक़ेकार आहे एवरेज जो या मीन जो। बिलफर्ज़ तव्हांखे चंद अंग मिलियल आहिनि। सपोज़ तव्हां जूं इकोनॉमिक्स में मार्कुनि जो हिकिड़ो चार्ट तव्हांखे मिलियल आहे त तव्हांजी मंथली टेस्ट में पहिरीं टेस्ट में 45 मार्कूं हुयूं ऐं ॿिए महीने जी टेस्ट में 48 मार्कूं हुयूं। हुनखां पोइ जेको थर्ड मंथ आहे उनमें तव्हां जूं सपोज़ 82 मार्कूं हुयूं ऐं उनखां पोइ चौथी टेस्ट में तव्हां जूं 95 मार्क्स हुयूं। त हाणे तव्हां इन्हनि जो एवरेज ॿुधायो त तव्हां छा कंदा आहियो एवरेज मालूम करण लाइ, या इन्हनि जो मीन ॿुधायो। त वेरी सिंपल, तव्हां छा कंदा, इन्हनि सभिनी खे जोड़ कंदा ऐं उन जोड़ खे तव्हां वंड, जेको बि जोड़ जो जवाबु ईंदो उनखे तव्हां छा कंदा, वंड कंदा। घणा एलिमेंट्स आहिनि, 4 एलिमेंट्स आहिनि, ठीकु आहे न। 4 अंग आहिनि तव्हां वटि, 1 2 3 ऐं 4 सां तव्हां वंड कंदा त तव्हांखे हुनजो मीन मिलंदो। त इनखे असीं छा चवंदासीं, मीन या एवरेज बराबरि थींदो सम ऑफ एक्स। मिसाल ही अंग हुआ 4, इन्हनि सभिनी अंगनि खे जनरलाइज़ करे असां एक्स जो नालो ॾेई छॾियो, सिग्मा जी निशानी लिखीसीं, यानी सम ऑफ सिग्मा जो मतिलबु हूंदो आहे सम। सिग्मा जी निशानी इस्तेमालु थींदी आहे सम जे लाइ। डिवाइडेड बाय नंबर ऑफ एलिमेंट्स, हिन जा घणा अंग हुआ, 4 हुआ त 4 सां वंड कंदासीं, यानी हीअ थी वेंदो 82 ऐं 48, 82 ऐं 48 130 एंड 95 ऐं 45 इहे थींदा 45 140, 130 ऐं 140 तव्हांजा वञी थिया 270 भाङे तव्हांजो 4 अंग आहिनि। हाणे
स्टूडेंट्स हिन जी तव्हां वंड कयो 270 खे 4 सां ऐं हिन जो जवाबु छा आयो 67.5। त हिन जो मीन वञी थियो 67.5 या असीं चऊं त हिन जो एवरेज वञी थियो इन डेटा जो एवरेज वञी 67.5 थियो या मीन 67.5 थियो। त इहा डेटा जेका तव्हांखे मतिलबु ओपन तरीक़े सां मिलियल आहे जंहिंमें को बि रिदम कोन पियो ॿुधायो वञे या उन जी का जेकॾहिं फ्रिक्वेंसी ॿुधायल न आहे ऐं हिकिड़ी रॉ डेटा आहे बिल्कुलु सिंपलेस्ट डेटा आहे त इन जो तव्हां जेको आहे मीन जेको आहे हिन तरीक़े सां मालूम कंदा। असल जेको फंडामेंटल माना तरीक़ेकार आहे मीन मालूम करण जो उहो हर जॻह ते इहो ई साॻियो रहंदो। अचो स्टूडेंट्स पाण ॾिसूं जेकॾहिं थोरी डेटा ॿी शकिल में हुजे जंहिंखे पाण नाला ॾींदासीं ग्रुप डेटा या अनग्रुप डेटा त पोइ असां कीअं हिन फार्मूला खे इस्तेमालु कंदे मालूम कंदासीं। अचो हिते तव्हांखे डेटा मिलियल आहे चवे थो 5 सपोज़ कयो 5 खां 7 स्टूडेंट ताईं ठीकु आहे न पर 5 खां 7 ताईं जेके तव्हां वटि टारगेट मतिलबु आहिनि उहे आहिनि 12 सपोज़ कयो ऐं इनखे हिकिड़ी मतिलबु वैल्यू सां एसोसिएट करियां थो त उहे माण्हू जिन जी एवरेज इनकम सपोज़ 5 लख खां 7 लख ताईं आहे त लख खे तव्हां कामन में हिते जेको आहे करे छॾियो आहे हज़फ करे छॾियो आहे ऐं तव्हां 5 खां 7 शो पिया करियो 5 लख खां 7 लखनि ताईं जे विच में तव्हां वटि हिकिड़ी सर्टन स्पेसिफिक जेको आहे पॉपुलेशन में तव्हां वटि 12 माण्हू आहिनि ठीकु आहे त इनखे तव्हां जेको 5 खां 7 वारी कैटेगरी में लिखियो पोइ वरी 8 खां चवे थो 10 माण्हू जे मतिलबु जेके आहिनि 8 खां 10 लख ताईं जे विच में मतिलबु इन आबादी में इन आमदनी वारा जेके माण्हू आहिनि उहे आहिनि 17 वरी उन खां पोइ चए थो 11 खां 13 ताईं तव्हां वटि आहिनि 8 वरी 14 खां 16 ताईं जी रेंज में तव्हां वटि आहिनि 3 त हाणे इन्हनि जो तव्हां ॿुधायो मीन बाक़ी जेका आहे सॼी ऑपरेटिव जेका आहे टेबल आहे बाक़ी हीअ जेका टेबल आहे हितां खां हीअ तव्हांजो सुवालु हो ऐं हीअ जेका आहे सा तव्हांजी ऑपरेटिव यानी वर्किंग आहे क्वेश्चन जी त हिते स्टूडेंट्स पोइ तव्हांखे सम्झाइण जी कोशिशि कई जंहिंमें मिसाल ॾेई त भई हिते सपोज़ कयो तव्हां जेके क्लास में शो कयो पिया त 5 खां 7 ताईं यानी इहो कुझु बि थी सघे थो बिलफर्ज़ तव्हां 5 खां 7 इंच जे क़द वारा माण्हू तव्हां वटि 12 आहिनि बिलफर्ज़ हिकिड़ो पाण इन हवाले सां बि हिनखे करे था सघूं या 5 खां 7% हासिलु करण वारा जेके आहिनि हिकु स्पेसिफिक एरिया में माण्हू जी तइदादु ठीकु आहे या उनखां अलावा मतिलबु मुख़्तलिफ़ केसिस तव्हां पाण बि सम्झी सघो था ठाहे सघो था या सपोज़ करे सघो था हाणे हिते तव्हां वटि फ्रीक्वेंसी जो मतिलबु तइदादु आहे यानी हिकिड़ी जेका तव्हांखे क्लास मिलियल आहे हिनखे तव्हां क्लास जो नालो ॾियो पिया हीअ तव्हांजी क्लास थी वई हीअ फ्रीक्वेंसी आहे ऐं इन जी मिड वैल्यू तव्हां क्लास जी वटि मालूम कंदा 5 खां 7 ॿिन्ही खे जोड़ करे डिवाइड कयो 2 सां 5 ऐं 7 12 थींदा 12 भाङे 2 यानी 6 इहा थी मिड वैल्यू जंहिंखे असां एक्स जो नालो पिया ॾियूं पोइ इन तरीक़े सां तव्हां इन जी मिड वैल्यू मालूम करण खां पोइ फ्रीक्वेंसी ऐं मिड वैल्यू जी प्रोडक्ट कढी वठो जिते फ्रीक्वेंसी 6 आहे मिड वैल्यू बल्कि मिड वैल्यू 6 आहे फ्रीक्वेंसी 12 आहे ऐं इन जो जेको आहे तव्हां प्रोडक्ट कढी 72 पोइ वरी 17 × 9 इन जी प्रोडक्ट आई पोइ वरी 8 × 12 प्रोडक्ट आई
पोइ 3 जी प्रोडक्ट आई। इन सभिनी जो तव्हां सम कढी वरितो 366 फ्रीक्वेंसी जो बि सम कढी लायो, फ्रीक्वेंसी जो सम आयो 40। हाणे तव्हां फार्मूला में जेको मतिलबु हाणे हीअ छा आहे, हीअ डेटा हुई, हिनखे असीं चवंदासीं ग्रुप डेटा। त इन क़िस्म जी जेका डेटा हुजे उनजे लाइ तव्हां छा कंदा, सम ऑफ यानी टोटल नंबर्स, त हाणे मालूम करिणो आहे टोटल नंबर्स जो सम जोड़, त उन टोटल नंबर्स जो जोड़ तॾहिं मालूम थी सघंदो जॾहिं तव्हां फ्रीक्वेंसी ऐं मिड वैल्यू ॿिन्ही जी ज़रब कंदा। फ्रीक्वेंसी इंटू मिड वैल्यू, इन जी ज़रब एक्चुअल छा हूंदी, सम ऑफ ऑल नंबर्स हूंदी, सम ऑफ ऑल एक्सिस हूंदी, यानी केतिरा अंग हुआ ऐं पोइ हुननि जी मिड वैल्यू जेका तव्हां मालूम कई आहे, ठीकु आहे न, हर रेंज हर क्लास जे अंदरि जी जेका मिड वैल्यू मल्टीप्लाइड बाय फ्रीक्वेंसी, त एक्चुअली इहा तव्हांखे उहा शइ उहा ॾींदी जेका टोटल मतिलबु वैल्यू ॾींदी, जंहिंखे पाण टोटल सम्झो। हाणे उहो तव्हांखे मिली वियो, यानी सम ऑफ एक्स, ऐं सम ऑफ एक्स जी वैल्यू केतिरी मिली, 364 मिली। त हिते तव्हां लिखो सम ऑफ एक्स डिवाइडेड बाय सम ऑफ फ्रीक्वेंसी, यानी सम ऑफ एफ इंटू एक्स डिवाइडेड बाय सम ऑफ फ्रीक्वेंसी, यानी 364 डिवाइडेड बाय 40। त इन जो मीन वञी थियो 9। इनखे असां मीन खे एक्स बार सां बि शो करे सघूं था, ऐं डायरेक्ट तव्हां मीन लिखो या अर्थमेटिक मीन बि तव्हां इनखे चई सघो था, ऐं इहा तव्हांजी एवरेज वञी थी वञे ग्रुप डेटा जी। त जॾहिं असांखे डेटा इन शकिल में मिलियल हुजे त स्टूडेंट्स यादि रखो, तव्हांखे जेकी पहिरीं नंबर ऑफ एलिमेंट्स जेको आहे केतिरा मिलियल आहिनि हुन सां रिलेटेड तव्हां हिकिड़ी क्लास ठाहे वठंदा, क्लास में विराए छॾींदा अंगनि खे, त तव्हांखे जोड़ करण में या आसानी थिए। क्लास में विराइण खां पोइ, छो जो क्लास में विराइण जो तरीक़ेकार जेको आहे उहो एक्चुअली तव्हां छा पिया करियो, डेटा खे ग्रुप फॉर्म में पिया आणियो। छो जो वॾी जॾहिं डेटा हूंदी तॾहिं तव्हां आम तरीक़े सां इहे सिंगल खे वञी जोड़ करणु या मैन्युअली जोड़ करणु इहो पॉसिबल न हूंदो, त उते तव्हांजे लाइ जेका आहे सा उनखे ग्रुप फॉर्म में आणणु ज़रूरी हूंदो, जंहिंमें तव्हां बाक़ाइदे क्लास जो इंटरवल ठाहींदा, ऐं पोइ उन क्लास जे अंदरि उन इंटरवल जे अंदरि फॉलिंग कहिड़ा एलिमेंट्स, केतिरा एलिमेंट्स मौजूदु आहिनि, जेका उनखे तव्हां फ्रीक्वेंसी जो नालो ॾींदा, ऐं पोइ फर्दर जेका आहे सो तव्हां मिड वैल्यू मालूम करे सम ऑफ मिड वैल्यू इंटू फ्रीक्वेंसी कढी टोटल मालूम करे तव्हां अहिड़ी तरीक़े सां मीन मालूम करे सघो था। स्टूडेंट्स, हिते फर्दर पाण खे जेको आहे फ्रीक्वेंसी जो मीन जे लाइ हिकिड़ो सुवाल मिलियल आहे, ऐं जंहिंजो तरीक़ेकार पाण अज़्यूम्ड मीन खे जे तरीक़ेकार खे फॉलो कंदे जेको आहे हिन जो मीन मालूम कंदासीं। असल में स्टूडेंट्स मुख़्तलिफ़ तरीक़ा हूंदा ग्रुप्स डेटा जे मीन कढण जा। इन जनरल आउं तव्हांखे फाइनल लेक्चर में ॿुधाईंदुसि त ऑथेंटिक बेस्ड ईज़ी टू कैलकुलेट जेको आहे तरीक़ेकार कहिड़ो आहे। फ़िलवक़्तु पाण सभई तरीक़ेकार सम्झंदासीं। सपोज़ हिन में तव्हांखे हाइट या मुख़्तलिफ़ माण्हुनि जी बिलफर्ज़ हाइट जी चार्ट तव्हां वटि मिलियल आहे 51, 52, 53 एंड सो ऑन, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, ऐं पोइ उन हाइट सां रिलेटेड माण्हुनि जी तइदाद ॿुधाई आहे त 51 सपोज़ कयो 51 बिलफर्ज़ पाण सेंटीमीटर था चऊं। हाणे हाइट ऑफ डिफरेंट थिंग्स जी पाण चई सघूं था, ज़रूरी कोन्हे माण्हू जी हाइट हुजे। त हिते त इन तरीक़े सां मतिलबु 51 सेंटीमीटर में 2 एलिमेंट हुआ, 52 में 5 पिया आया, 53 में 8 पिया आया एंड सो ऑन, 53 में 8, 54 में 24, ही तव्हांखे टोटल ॾेई छॾिया। हाणे हिन में तव्हां हिन जी जेको आहे विच मिड मालूम कंदा, त हिन जो मिड छा अची वियो 55 अची वियो। इन मिड खे तव्हां अज़्यूम्ड वैल्यू ऑफ मीन
यानी ए जी वैल्यू जेका तव्हां लिखंदा यानी अज़्यूम मीन तसवर कंदा उहो इहो कंदा विच वारो यानी ए बराबरि आहे 55। ठीकु आहे न। हाणे इन में स्टूडेंट्स असां छा कंदासीं फ्रीक्वेंसी मिली वई ही असां वटि सवाल जो जेका हद हुई सवाल जेको हो सो बिलख़ुसूस हितां खां ही हो ऐं ही जेका आहे ऑपरेटिव जेको आहे हुनजी सवाल जे हल करण जो फर्दर जेको आहे सो तव्हां ॾिसो पिया त ही छा पिया करियूं पाण अॻियां। अच्छा स्टूडेंट्स हाणे तव्हां फ्रीक्वेंसी तव्हांखे मिलियल आहे सो टोटल फ्रीक्वेंसी जो सम कढी छॾींदा हिते ही टोटल फ्रीक्वेंसी जो जमा सम ऑफ फ्रीक्वेंसी। पोइ नेक्स्ट थर्ड कॉलम में तव्हां छा पिया कयो मीन अज़्यूम्ड मीन मां ठीकु आहे न अज़्यूम्ड मीन मां हिन एलिमेंट खे माइनस कंदा। ही कहिड़ो एलिमेंट आहे फर्स्ट 51 अज़्यूम्ड मीन घणो हो 55 हो यानी तव्हां इहो जेको पहिरीं वैल्यू आहे हिनखे एक्स पिया चओ एक्स मां अज़्यूम्ड मीन माइनस कंदा। ठीकु आहे हिन जी वैल्यू जेतिरी आई तव्हां हिते लिखी -4 आई। पोइ वरी 52 आहे ॿियो नंबर 52 त 52 मां 55 माइनस कयो। पोइ वरी टियों नंबर 53 आहे 53 मां अज़्यूम्ड मीन माइनस कयो वैल्यूज़ तव्हां हिते लिखंदा आहियो टोटल। ठीकु आहे स्टूडेंट्स हाणे तव्हां छा कयो आहे इन खां पोइ जेको आहे तव्हां छा कंदा फ्रीक्वेंसी ऐं इन अज़्यूम्ड मीन जी प्रोडक्ट कढी वठंदा फ्रीक्वेंसी एंड द अज़्यूम्ड मीन जी प्रोडक्ट कढी वरिती त इहा प्रोडक्ट तव्हां हर हिक जी कढंदा रहंदा माना हिते 58 आयो आहे सॉरी हिते तव्हां वटि छा आयो आहे -4 आयो आहे ऐं ही छा हो 2 हो -4 इंटू 2 घणो थींदो -8 ही तव्हांजो थियो -8 5 इंटू -3 ही केतिरो थियो 15। इन तरीक़े सां हर इंडिविजुअल वैल्यू खे तव्हां हिते मल्टीप्लाई कंदा वेंदा फ्रीक्वेंसी सां ऐं इन जो सम कढी वठंदा सम ऑफ फ्रीक्वेंसी इंटू डी। ठीकु आहे न सम ऑफ हिनखे तव्हां डेविएशन पिया चओ दिस विल बी नोन एज डेविएशन। हाणे इहो अज़्यूम्ड मीन जे ज़रिए तव्हां डेविएशन मालूम कयो आहे हाणे डेविएशन खे तव्हां डी जो नालो ॾींदा हिते ऐं फ्रीक्वेंसी ही थी वई एफ इंटू डी तव्हां कढंदा पिया अचो पोइ सॼे एफ इंटू डी जो टोटल जेको अची वियो उहो तव्हांजो थियो 135 ही। हाणे इहो रखंदा हाणे हिते तव्हांखे जेको कैलकुलेटरी फार्मूला थींदो उहो अज़्यूम्ड मीन प्लस सम ऑफ एफ इंटू डी डिवाइडेड बाय सम ऑफ एफ। हाणे इहे अज़्यूम्ड मीन लिखियो तव्हां पोइ हिन में प्लस कयो पिया 135 डिवाइडेड बाय सम ऑफ फ्रीक्वेंसी घणो 200 त हिन सां डिवाइड कयो एंड यू गॉट दिस वन। त इन तरीक़े सां बि तव्हां फ्रीक्वेंसी मालूम करे सघो था। स्टूडेंट्स ॿियो जेको आहे हिन जो मीन जो तरीक़ेकार इहो हो जेको तव्हां हींअर सम्झो अचो पाण ॾिसूं त फर्दर जेको आहे सवाल छा आहे पाण वटि। हाणे जेकॾहिं इहा ई साॻी डेटा तव्हां वटि ग्रुप फॉर्म में मिलियल आहे क्लास इंटरवल चए थो 2 खां 6 7 खां 11 ऐं 25 खां 22 खां 12 खां 16 ऐं 17 खां 20 पोइ 22 खां 26 ऐं हिन जी फ्रीक्वेंसी सर्टेन मिलियल आहे। त हाणे तव्हां जेकॾहिं हिनखे अज़्यूम्ड मीन वारे फार्मूला में नथा रखो कॉमनली तव्हां जेका रखणु चाहियो था त अच्छा हीअ तव्हांजो जेको हो सवाल ही आहे मथां जेको ॾिनल आहे इन खे तव्हां हिन फॉर्म में लिखियो हीअ तव्हांजी कैलकुलेशन आहे मिड वैल्यू तव्हां मालूम करे वरिती। ठीकु आहे न 2 and 6 डिवाइडेड बाय 2 मिड वैल्यू घणी थींदी 8 by 2 माना 4 ही थी वई मिड वैल्यू 4। इन तरीक़े सां हर एक जी मिड वैल्यू मालूम कंदा वेंदा पोइ फ्रीक्वेंसी सां मल्टीप्लाई कंदा ईच खे हिन जो टोटल सम कढी वठंदा सम खे सम ऑफ फ्रीक्वेंसी सां डिवाइड कंदा ऐं तव्हां मीन मालूम करे वठंदा। दिस इज़ समवॉट ईज़ियर एंड टू कैलकुलेट। अज़्यूम्ड मीन में इहो जो तव्हांखे हिकिड़े जो इंडिविजुअल वञी कढणो पवंदो वरी डेविएशन मां माइनस करणो पवंदो। ठीकु आहे न डेविएशन मालूम करण लाइ तव्हां टारगेट जेका वैल्यू हुई उन मंझां अज़्यूम्ड मीन खे माइनस कंदा त डेविएशन तव्हांखे मिलंदी पोइ उनखे मालूम करिणो
पर हिते वेरी सिंपल ही तरीक़ेकार वधीक ईज़ियर एंड सम्झ में ईंदड़ आहे ग्रुप डेटा जे लाइ। ऐं छा ही ख़ासि तौर ते डेटा जे लाइ जेका डेटा तव्हां वटि ऑलरेडी ग्रुप्ड हुजे उनमें तव्हां ही फार्मूला इस्तेमालु कंदा। स्टूडेंट्स उनखां पोइ पाण वटि आहे अचो सपोज़ ही तव्हांखे ॾिनल आहे एक्स जी वैल्यू, वरी अज़्यूम्ड मीन में जेको आहे हिन खे हिकिड़ो ॿियो सैंपल ॾिनो आहे अज़्यूम मीन ज़रिए। जेका तव्हांखे चयो वञे त फाइंड द मीन यूज़िंग अज़्यूम्ड मीन मेथड, त पोइ तव्हां इन तरीक़े सां हिनखे कढंदा। त हीअ थी वियो तव्हांजो एक्स जी वैल्यू तव्हांखे मिलियल आहे एंड हिन में तव्हां वटि फ्रीक्वेंसी वग़ैरह कुझु बि ॾिनल न आहे। डेविएशन मालूम कंदा तव्हां, डेविएशन एक्स माइनस ए डिवाइडेड बाई एच एक्चुअल साइज़ हूंदी जेका आहे मतिलबु तव्हांजे हुनजी इंटरवेल जी एक्स माइनस अज़्यूम मीन हिन केस में हिते तव्हां वटि 40 आयो आहे, बिलफर्स 30 एंड 40 खे तव्हां जोड़ कयो त इहो छा ईंदो, सेवेंटी ईंदो। 70 डिवाइडेड बाई 2 कयो 35 ईंदो। ठीकु आहे, हूअं असां इन तरीक़े सां मीन 35 बि रखी सघंदासीं थिए, पर जेको बि बिलफर्ज़ असां रखूं था उहो असांजी मतिलबु अज़्यूम जो मतिलबु इहो रहियो तव्हां सपोज़ पिया करियो, हुन में को बि फ़र्क़ु न ईंदो, छो जो जॾहिं तव्हां डेविएशन मालूम कंदा त डेविएशन में एक्चुअली जेको बि वैल्यू ईंदी उहा वैल्यू वरी तव्हां जेका हुते प्लस पिया करियो हुन में कंपेनसेट थी वेंदी। तंहिंजे लाइ तव्हां इन्हनि वैल्यूज़ मंझां को बि कंहिं बि हिकिड़ी खे सपोज़ करे तव्हां अज़्यूम खणी सघो था। अच्छा, इन खां पोइ तव्हां हिते हिन जी डेविएशन मालूम कई आहे एक्स माइनस ए डिवाइडेड बाए साइज़ तव्हां घणी पिया खणो 10 खई आहे, ठीकु आहे न, छो जो तव्हां वटि हिते 10 जो डिफरेंस अचे पियो हिकिड़ी खां ॿी जी तरफ़, हिकिड़े एलिमेंट खां ॿियो एलिमेंट हिन जो जेको फ़र्क़ु अचे पियो इहो 10 जो फ़र्क़ु आहे जेके तव्हां साइज़ पिया चओ, त 10 माइनस 40 डिवाइडेड बाई 10 इज इक्वल टू -3। इन तरीक़े सां तव्हां ही डेविएशन कढी वरिती। पोइ डेविएशन जो सम कढियो आहे तव्हां, सम ऑफ जंहिंखे तव्हां यू जो नालो पिया ॾियो, त इन तरीक़े सां छो हिते तव्हां हिनखे नालो छा जो यू जो ॾिनो आहे, तव्हां हीअ पिया लिखो, यानी सम ऑफ यू बराबरि आहे -3 ऐं नंबर ऑफ एलिमेंट्स खणो आहे तव्हां वटि 6 आहे, त मीन जो फार्मूला छा थी वेंदो एच यानी साइज़ मल्टीप्लाइड बाय सम ऑफ यू डिवाइडेड बाय नंबर ऑफ एलिमेंट्स प्लस अज़्यूम मीन, यानी साइज़ घणी हुई 10 हुई ऐं हिन सां मल्टीप्लाई कयो तव्हां एंड डिवाइडेड बाय 6 प्लस अज़्यूम मीन 40 तव्हां खयो आहे, त इन तरीक़े सां ही तव्हांजो 35 जेको एक्चुअली पाण चयो पियो हुते त ॾिसी करे फिगर खे डेटा खे तव्हां ॿुधायो पियो त हिनजो त 35 हुअणु खपे, ठीकु आहे न, पर तव्हां वटि 35 कोन हो कंहिं स्टूडेंट बिलफर्ज़ हिनखे मूं सुवाल मुंहिंजे ॾियण जो मतिलबु बि हिन जो इहो ई हो तव्हांखे इहो सम्झाइजे त अज़्यूम मीन तव्हां को बि खणी सघो था इन डेटा मंझां। स्टूडेंट्स इन खां पोइ हिकिड़ो शॉर्टकट मेथड, बल्कि इहो ई साॻियो जीअं पाण सवेरे एक्सप्लेन कयोसीं, हाणे इन सवाल में तव्हां हिते अज़्यूम मीन 60 वञी कयो आहे, हाणे अगेन यू सी दैट द सवाल साॻियो ई आहे दैट द मीन कैलकुलेशन ऑफ मीन इज़ सेम। हाणे इहो तव्हांजो मेथड जेको आहे सो कहिड़ो मेथड आहे, शॉर्टकट, या पाण चऊं अज़्यूम मीन खे इस्तेमालु कंदे तव्हां जेको आहे हिनखे ऑपरेट कयो। वेरी सिंपल में उहे ई साॻियूं शयूं जेके पाण हुन में कयूं आहिनि हिते कयूं आहिनि, लेकिन फ़र्क़ु सिर्फ़ु इहो रखियो आहे जो अज़्यूम मीन तव्हांखे आउं करे पियो ॾेखारियां हिते त अज़्यूम मीन तव्हां चेंज करे वरितो आहे, हुन में तव्हां अज़्यूम मीन 40 खयो हो, जॾहिं त हीअ डेटा में तव्हां अज़्यूम मीन 60 खे पिया खणो, बावजूदि हुनजी रिज़ल्ट इज़ नॉट इन्फ्लुएंस्ड, रिज़ल्ट इज़ नॉट अफेक्टेड। दिस इज़ वॉट
I am here to prove. स्टूडेंट्स इंशाल्लाह पाण इन्हीं टॉपिक्स खे वधीक अॻियां सम्झंदा रहंदासीं, अॻियां वधंदासीं। मीन जूं सभई टाइप्स करण खां पोइ पाण फर्दर स्टेटिस्टिक्स सां रिलेटेड जे उहे सभु शयूं या प्योर मैथमेटिक्स सां रिलेटेड उहे सभु शयूं जेके इकोनॉमिक्स में अप्लाई थियनि थियूं, इंशाल्लाह आई विल बी हेयर टू deliver my lectures effectively in order to promote the effective understanding of economics and its laws. Thanking you. I will remain.